बौखलाहट में बहुत सारी गलतियां हो जाती है और माना कि मेरी आवाज़ आप तक पहुंच रही है, जो दूर खड़े हैं आपसे भी निवेदन है, कृपया आप मंच के समीप चले आएं ताकि आपको देख करके हमारे कलाकारों का हौसला अफजाई हो, अच्छी से अच्छी प्रस्तुति दे सके ये लोग। तो दूर खड़े होकर सुनने में वो मज़ा नहीं है, नज़दीक आ जाएं आप सभी लोग। हेलो हेलो, सबके हार्दिक जोहार है जेते भाई बहन माए बाप संग साथी के। का बात है, अखिया मार रहा है। और यहाँ कर कमेटी भाई मन के भी तहे दिल से जोहार है। हमार सजिंदा भाई मन के, साउंड मास्टर के बहुत दूर से आए हैं, दादा गोड़ लगते हैं। और हमारे छोट भाई मन कैमरा लगाए के जे आसरा देखे लाई गए कि चिंता दी आवी और कब का बोली। और हमारे बाबा शंकर पांडे के भी हार्दिक जोहार है, बाबा गोड़ लगते हैं। चलो सरस्वती भजन हो जाए चाहिए। हे